का रउवा कबो अपना से बहस कैले बानी। एगो आवाज कहत बाकी चल काम पर चली, आ दोसर आवाज कहत बाकी 5 मिनट औरी रुक। ई तर्क युद्ध जैसन बा। आज रउरा सीखब कि एकरा के कैसे जीतल जाला। प्राचीन भगवद गीता में एह जगह के कुरुक्षेत्र के युद्ध क्षेत्र के रूप में संदर्भित कइल गइल बा। बाकिर ई कवनो नक्शा पर कवनो जगह ना हा। ई तेहरा भीतर के लड़ाई के मैदान हा। रोज रउरा भीतर एगो भयंकर लड़ाई खुलेला। इस लड़ाई में दूगो सेना के टक्कर होला। पहले त कौरव लोग बा। ई तेहरा निचला आत्मा के सेना हा। टालमटोलता बा, डर त बा, आलस आ संदेह बा। इनकर एकमात्र लक्ष्य बा कि रउरा के रोकल जाव। फिर पांडव लोग के बा। ई सब राउर उच्च आत्मा के सेना हा। एकरा खातिर अनुशासन, हिम्मत, ध्यान आ दृढ़ संकल्प के जरूरत होला। एकर मकसद रउरा के आगे बढ़े में मदद कइल बा। जब रउरा कवनो ऊंच लक्ष्य तय करी ले त लड़ाई तेज हो जाला। कौरव पूरा ताकत से हमला करी है। युद्ध के मैदान में योद्धा अर्जुन के तरह रउआ भी अपना के भ्रमित पाले। बाकिर भगवद गीता में एगो रहस्य के खुलासा भइल बा कि तू अकेले नइख। तोहरा भीतर के मार्गदर्शक बा आपन कृष्ण। ई त राउर अंतर ज्ञान हा। राउर शांता बुद्धिमान अंतरात्मा। एगो ऐसन आवाज जवन रउरा के सही राह पर इशारा करे। ई आवाज सुनी, डर के हल्ला पर काबू पाई त रउरा जल्दी साफ सफाई मिल जाए। जीत पहुंच से बाहर नइखे। ई रउरा हर छोटन चुनाव में निहित बा जवन रउरा अभी करत बानी। सोशल मीडिया पर स्क्रॉल करे के बजाय किताब पढ़ी। 10 मिनट आपन ध्यान केंद्रित करे में बिताई। हर चुनाव रउरा उच्च आत्मा से लड़ाई होला, आ रउरा ओकरा के जीते के पड़ी। ई भगवद गीता से मिलल व्यावहारिक बुद्धि हा। राउर विचार रण के मैदान हा। राउर पसंद राउर हथियार हा। तोहार भीतर के बुद्धि ऊ सेनापति हा जवन तोहरा के जीत के ओर ले जाए। अगर ई बुद्धि रउरा खातिर काम करेला त हफ्ता में एक बेर कवनो शक्तिशाली विचार के असर के कल्पना करी। आधुनिक दुनिया खातिर कालजयी बुद्धि खातिर एह चैनल के सब्सक्राइब करी। देखे खातिर धन्यवाद।